चालू कर रहे थूके के। काहे मैं सियान मन ला देखथों त बने लागथे, तेकर सेती आगू। अब काहे लइका लइका मन आगू में बइठे रहिसे। हाँ, एकर मन ला आगू में बलाथों, तभो ले आगू में नहीं बइठे हो। थोड़ा ए तरफ अउ खसकना रहिस ओ, पंखा मन तो ई डहन आते आतिस। चिंता मत करवा, अपन पंखा नजदीक आ गई। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। श्री राधे, श्री राधे, हरि ओम, हरि ओम। श्री राधे, श्री राधे, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। श्री राधे, हरि ओम, हरि ओम। श्री राधे, श्री राधे, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। हरि ओम, श्री राधे, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। हरि ओम। वो वाला पंखा ला आगे से डालना भैया, यहाँ से, श्री राधे। यहाँ से ये तरफ। हरि ओम। ये माइक वाला भैया कल ला कैसे डाल दे, सामने में डालबे वो पंखा ला। चेक। ताकि सामने बैठे सियान मन। श्री राम, श्री राम। Hello, check, hello. ये भगवान के फोटो रखो ना, एकर बगल में रखो, ए तरफ करो, ए तरफ, ऐसे। हरि ओम, श्री राधे, हरि ओम, हरि ओम, श्री राधे। हरि ओम, बेस, बेस। हरि ओम। हेलो, हेलो, चेक, चेक। हरि ओम, श्री राधे। हरि ओम। देखो, एक पॉइंट, थोड़ा सा बोल। हरि ओम। हरि ओम, हरि ओम। थोड़ा ही कहो, हल्का सा। हरि, हरि ओम। श्री राधे, श्री राधे। थोड़ा आवाज में। श्री राधे, श्री राधे। Hello, hello. चलिए, गुरुजनों से संकेत मिल चुके हैं कि पूर्ण रूप से तैयार हो चुके हैं, तो आपको यह मंच 2 घंटा 30 मिनट के लिए आयोजक समिति के माध्यम से और जिस प्रसंग पर, जिस कांड पर आप चर्चा करना चाहते हैं, उस पर आप पूर्ण रूप से सक्षम हैं, स्वतंत्र हैं। तो आइए, चंद भावों के साथ हम आपको यह मंच सादर समर्पित करने जा रहे हैं हरि बिंदु के संकेत के संग कि चांद अधूरा चांदनी के बिना और बिन वीणा के तार। चांद अधूरा चांदनी के बिना और बिन वीणा के तार, और फूल अधूरा खुशबू के बिना, बिन मौसम बहार, और सजनी बिना साजन अधूरा, और सजनी बिना साजन अधूरा, फिर सूना लगे संसार, और भक्ति बिना ये जीवन अधूरा, फिर जीना ही बेकार, फिर जीना ही बेकार। प्रेम से बोल शंकर भगवान की। हरि